उदैया बाड़स रे। अरे ई ससुरा ऐसन हो गइल बानू, खा के घर से निकल तड़ुए तो के जाने कहाँ लुका के बैठता। आज बतावा जलावन के कमी बा आ ओकरा के कहा कि एथी करी है, गोईठा बटोर के ले आके घरे दे दिए। अब अहीं तक ले खाना नहीं खे बनल। कहाँ बाड़स रे उदय? ई ससुरा ई सुनत नहीं के, आज भेटा जाइनू तो ओकर चम खींच ले। अब तनी अच्छा उदैया बाड़ा रे, उदैया। अरे का चिल्लाई तारा कब से? अरे तो तू ऐजे बाड़ा, बोलत काहे नहीं खस रे? का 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 कहता? अरे तो तू तो खइलस ता कहियो। आ खा के चल अइलस आके हिजे खरिहान में बैठल बाड़स आ गोईठा बिना सांझ के कैसे बनी रे खाना? हमरे आग दीता बा गोईठा के। आग दीता नहीं खाता, खात नहीं खस रे। तू खात नहीं खस दे हैं? तू घर के एकदम से तू अथी कदर बड़ा से हैं का? तू चल चल हो गोईठा उठा पाठ मारा है तू ना लेबा हो हैं? करबे अथी हां गोईठा ले चल बे किनारे। जा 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 ऐसा उठा गोईठा लेके जा जा लेके आवत हई जा। हां जा ला रहा खाली खा के अथी करता रह। हाला मत करो, जा चुपचाप। माथा दिमाग गरम मत ना कोनी। माथा तार दिमाग होता ना ले जीबे तो कैसे खाए बनी रे भौजाई तोर ना कोनी। अभी दिमाग गरम होई तो जान तरनु। भौजाई तोर के कबे से अथी जलावन के अथी खोजती या कि रही तक आग जोरती। जा ना भौजाई है अथी जइबा करब दिमाग खराब अभी माथा गरम कहिया। एक से आंख पाख नहीं खे कहना एगो नहीं खे करता, खा के निकल जाता। जइबा जल्दी है गोईठा बटोर के ले चल के घर दे। जा जा हाला मत कर। हाँ हम तो जाते बनी ना लेबे नु तो तोर चाम खींच दे हम। जा ना गोईठा हाँ। ऐजे रह बाकी ठीक बा हम जातनी। गोईठा ना हम एथी ले जातनी भर दिन खा खा के और अचत हम लोग हमारा कहत हम लोग कि गोईठा ले जो। हमारे आँख दीदा बा 10 गो कि हम गोईठा ले जाई। इतना भइल बा हम लोग एथी गोईठा ना जे हम कपार ले जातनी ढेर भइल बा हम लोग ढेर तेज नु तो आज ना जाई गोईठा। आज होई बतवारा तो होई बस ना जाई आज गोईठा छोड़। हम आज जे रहम आज हम आज जे दिन भर रहब जे बस खरियान में लंघर रहब। ना जाई गोईठा तो ना जाई आज। का जानत हम लोग की सुरबा भी कुछ है नहीं खे एथी बुझले बा हम लोग। दाल भात के कबर तुरंत तिथि होई बियाह के धिरावत रह। बियाह तो तुरंत हो जाई हमार। चिंता काहे कइले बार? ओतना रखले बानी ओतना शक्ति बा असैया हम कहत हई। माथा गरम कइले बार बस गोईठा ना जाई तो ना जाई। हमार खाना बनी आराम से गैस सिलेंडर पे खाना बनी आराम से। बस गोईठा इथी पे खाना गोबर पर ना बनी। इनकर खाना भले बनी हमार खाना गैस सिलेंडर पे बनी बस। उदैया अरे अब भाई गोईठावा ना ले गइलस रे जे बैठल बड़ा से। जाना गोईठा ना जाई के गोईठा। अरे तो तोरा के कहनी नु गोईठा ले जाए के। चलो घर बतावा हिस्सा दो हमारा। तो गोईठा काहे ना ले गइलस रे? अभी आधा ले हिस्सा आधा हिस्सा लेबे अभी हाँ तो जी। बियाह ना शादी भइला हिस्सा लेबे। होई नु बियाह भाई गोईठा ले चलबे कि ना? होई नु बियाह आधा के ले हिस्सा गैस पे हमार खाना बनी है गोईठा गोबर पे खाना ना बनी। होई नु आ तो गोईठा अपना के सोचो अपना के सोचो हमारा के मत सोचो। दो चलो हमारा आधा हिस्सा बात के दो तो। अरे तोरे आँख से अभी लौकता कि ई सब बात बोले लगलस बियाह ना शादी भइल। तो दो ना तू औसन के बातें कहता रह भइल बारा देर हमारा से गोईठा लेके जाए वाला। अरे तो तू गोईठा ना ले जीबे कम से कम तो कैसे खाना बनी? तो तू बैठ के खइबा। तो हम ये जिंदगी भर कहानी के काम करब आई सब ऐसे जुटा के दे। ऐसे नु कहत है कि आधावा दे दो ना तू हमारा के देखो ना हम देखी बस बात खत्म। तो गजीब शैतान एकरा के तो धइले बा ए भाई। चलो दो तो आधावा हमार बस। आधावा तू लेबे? हाँ। तोर दिमाग का खराब हो गइल बा? हाँ दिमाग खराब भइल बा। आधा लेंगे तो लेंगे बस बात का खत्म। करी दू चार कर हमरा देवे के का पड़ी? हमारा के हाँ हमारा मार के का करब? चल आई गोईठा ले चल ले चल ले हमारा मार चल के कुछ नहीं करब बुझा गइल नु। आधा लेंगे तो लेंगे बस। ई खा के भर दिन खाली हेने होने घूमता एकरा के जाने कौन शैतान ध ले बड़ुए
एगो काम नइखे करत। ना नु करम काहे काम करी, सरकार उतना देता नु, का देता? काहे नहीं देत, काहे नहीं देत, राशन देता, रुपया देता, महीना देता, उतना मसही काहे खिजाब तोरा बैठा के। रउआ सब बताई भाई साहेब, ऐसा छोट लड़का बड़ुए सूरी बड़ुए खा के खाली रहत रुए। अब बताओ अलगे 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 ले रटता। अरे बुढ़बा कहीं के भाई बियाह शादी नइखे भइल आ तू अलगे अलगे रटता। चल घरे चल, काम कर तब ठीक होई। ना होई बात हमारा भाई, ना हो ना होई बात। चलो चलो भाई, वीडियो देखत रहब जा, लाइक शेयर कमेंट करत रहब जा जरूर। फॉलोअर कितना होला केकर भाई में ना होला।